जगह मिली थी थमने? कोई कैफे वगैरह नहीं देख लेंदे? आड़े इतनी गर्मी में बुला ली, कित उजाड़ पड़्या है, देखियो। बुलाण नै तो कित्ते बुला ल्यूँ, पर ब्याह तै पहले दिखाऊँ हूँ अक उरे काम करणा है। हैं? खेती करूंगी मैं? और के करेगी? हैं? मेरे पै ना बणे खेत का काम। वो तो मन्ने दिखणे लाग रहा है। मेरे तो एक बात नहीं समझ में आंदी, मेरी माँ ने के सोच के पसंद करी है, इसी तो कोन्या थी उसकी पसंद। के मतलब? मतलब साफ है, 100 ग्राम की तू शहरी है, माचै तू देश तै न्यारी, किसके भीम जामैगी आगे जाके, अर कुकर मेरा घर बसैगा? ब्याह तै पाछे तो कमी सबने दिख्या करे, पर थमने मेरे में पहला ही कमी दिखण लागी। हाँ, तो जो चीज होगी ना, वा तो कही ए जागी। वो तो मेरी माँ नू सोची होगी, पतली सी है, किमे खुराक भी कोनी पावैगी, छोरा का खर्चा कम रहैगा। वो तो घरां आऊंगी ना, जद आप बेरा लाग जाएगा। घरां तो आ ही रही है, 10 एक किलोमीटर है, चल देख ल्यूँ। इतनी तावळ ना दिखाओ, 20 एक दिन और रह रे थारी आजादी के, वे काट लियो आराम तै। पाछे नू भी सोचदे हांडोगे, इस तै पीछा कुकर छुटाऊं। फेरे लूंगा मैं, अर फेरे लिया पाछे पीछा ना छुट्या करे। अर वो तो टाइम बतावैगा, कौन किस तै पीछा छुड़ावैगा। सुणै सै के? यार, याड़े। आड़ै के करै सै? ये डब्बे में रंग छोड़ राख्या सै, ये दे दूं हर कबाड़ी ने। या मकान का रंग करवा जी, सारा सामने हाथ को। ओ थ्रेसर आला बाट देखै सै, पैसे देणे सैं उसके, बाहर खड़्या सै वो। पर वो सोनू तो कोनी आड़ै, के बेरा कित जा रहा है? ढूंढ में बड़ेगा, कोनी बड़ेगा, बता दे ना, कड़ै जा रहा सै? जब तै जवानी में था, तेरी सगाई हुई, जब तू कित जाया करता, न्यू बता। मेरी के रीस करेगी, न्यू बता दे ना। आगे पाछे मन्ने अड़ा देगी मेरी सासू की। ले, कोनी अड़ांदी तन्ने, पर वो तो जा रहा है बहू तै मिलण। शर्म आवै सै? ना। हैं? क्यां तै घालै थी, रोक कोनी दे उसने? अरे नू देख ले के टेम सै, पहले टेम कोन्या। इब जणा जणा तो गली में खड़्या रह सै। अब वीडियो रील बना लेंगे आजकल। नू देख किसा रिश्तेदार सै। तो मैं उसके गेल गेल हांडूं के, न्यू कहूँ के भाई तू कित जा है, बहू तै मिलण जा तो मन्ने बता के जाइए भाई, मिल के ना आइए। ये गाबरू हो रहा है वो। म्हारी माटी पिटवावैगा, बेइज्जती करवावैगा, मन्ने बेरा सै। इतने ना होंदी, आजकल सब छोरे छोरी पार्कां में मिले है। न्यू तो कोनी वो अक भाई म्हारे तै लुकमा जा रहा हो। तू पार्क में आई थी कदे? मैं गया था पार्क में? फिर वही बात है। इब लगा आप तो न्यू कह था, बोल्या मेरी रीस करेगी के? एक बार नू गया था, वो भी किते काम गया था, नू थोड़ी है तीसरे दिन चल्या जा कोई। रहण दे ना, कुआ पर पानी भरदी ना लुकमा देख के आया तू। फिर? सबर तो तेरे भी कोनी था। सबर कोनी है, इसकी पूरी मेर लेगी, छोरे की पूरी मेर लेगी। मेरा बेटा है। बेटा सै। हाँ, अर गया बहू तै मिलण ने, सौ बात करेंगे आपस में। नू ना जाण दिया कर तो ठीक सै, अगर ना जाण दिए ना, मेरे तै बुरा ना जाण दिए, पहले बताऊं तने। मेरे कानी आंगली करने की जरूरत कोनी, अलमारी में रुपये धरे हैं और उसके दिया थ्रेसर आले के। सिर पर चढ़ रहा सुधा जूती है। फिर नू ही बता दे रहा हूँ, पैसे धरे सैं। तैं इतनी गड्ढे मारा है। मार मारूंगा दो लाड़, बीच में चल जाएगी अड़े। हाँ। ठीक सै। चाल, ओ मेरे बाप का जमाई, चलिया जा। जमाई। आगे न बोले, बताऊं सूं तने, भीतर ना बड़े। तावली चाल्या। देख, हंसी मजाक बहुत हो गए, कि मेरी बात सुन ले ध्यान तै। तो फिर किमे बतावैगी, अक न्यू मुंह बनाए बैठ जाएगी? वो, प्रेग्नेंट हूँ मैं। अरे यार, फिर इतनी डरने वाली के बात सै इसमें? मैं तो माँ की रखी है, बात हो रही है। बहुत बड़ी गलती हो रही है अपने दोनों पे। पागल, गलती क्यों हो रही है? ब्याह करूंगा तेरे गेल्यां मैं, और थारे घरां बात कर, चट मंगनी, पट ब्याह। हरीश, क्यूकर कर लूं घर ना बात? के बताऊं घर क्यां ती, के काम करे है तू? अरे यार मंजू, नू बता के करूंगा मैं आड़े काम करके ने? काम का तोड़ा कोन्या मन्ने, काम तो लाग भी जाऊं मैं, फिर मन्ने इंडिया में रहना ही नहीं जी। शेरा के कितने फोन आ लिए, यूएसए में जाना उसके धोरे, उसका भी जी ना लाग रहा उड़े। तन्ने बेरा म्हारा दोनों भाइयां कितना प्यार प्रेम है, उड़े सेट होवांगे। जो मेरा प्यार है उसका के? इसका मतलब मन्ने छोड़ के जाना चाहे है तू? अरे ब्याह पाछे तन्ने गैल लेके चालूंगा, छोड़ के क्यों जाऊंगा बता? तेरा ही मारा रुक रहा हूँ इब ताईं। और थारे घरक्यां ने बता दिए, कदे मैं न्यूए लगा रहा हूँ। विदेश जाण में रुपये 45 लाख लाग गए हैं। कदे न्यू सोच रहे हो इसके अल्ले पल्ले किमे भी कोन्या। अच्छा ठीक है, तो मन्ने तो बाबू तै डर लागे है, किस मुंह तै बात करूं, क्यूकर बात करूं, कित तै शुरुआत करूं? देख मंजू, बात तो तन्ने करणी पड़ेगी, आज नहीं तो काल। अर टाइम तै पहले कर लेगी ना, जो खुशी का पल है ना, गम में कोनी बदलेगा। ये तो जितना जल्दी हो सके उतना जल्दी ब्याह करना पड़ेगा आपां ने। ठीक है, करूंगी मैं बात। इस बात ने तू ढीला बस्ता बना के रहिए, जितना जल्दी हो सके ना। मैं भी तो तावळे सात फेरे लेणा चाहूंगी। तू के सोचे है, पैंडा छोड़ दूंगी न्यूए तेरा? ये बात एकली फेरां की कोन्या। और? यो जो तेरे पेट में बालक पलण लाग रहा है ना, इसका भविष्य की भी है। मैं ना चाहता अपना ब्याह ने लेट होवे और कल ने कोई इसके ऊपर आंगली उठावे। समझ इस बात ने। चाहूँ मैं भी न्यूए हूँ। हाँ। पर देखिए, घर के जल्दी ए मान जावेंगे, मना लूंगी मैं अपने आप, सोच ना करे तू। मानना कोनी किसे की भी, इब होया रह दुखी, कदे पैर ठा के निन्ने तै निन्ने धरणी, निन्ने तै निन्ने लगाणी। और तू काम होगा तो करना तो पड़ेगा। आग पड़े सै कितनी, न्यू कहूं थी, दिवाली धोरै सी रंग पेंट करवा लिए, जरूरी कोन्या। या गर्मी तो में पड़े जाएगी, इसका मतलब काम छोड़ दें? क्या हाल हो रहा था घर का, कोई आओ जाओ तो के देखे? देखण ने के कहा थे न्यारे, छोरी ने ब्याहण ने जिद करवा ले रे, सुथरा भी लागे रे। अर इब कोई देखेगा तो न्यू कहेगा, अक इनका तो ठाडा ब्योंत सै। अर रिश्ता आले आओगे ना तो ओड मुंह पाड़ेंगे। तेरा चल लिया दिमाग। छोरी अपने कर्म का लेके जा, अपने खातर अपना कोन लेके जा। मन्ने न्यू बता, इतने साल हो गए कमांदे, क्यां खातर कमावां हां, हैं? बालक कै सैं, एक छोरा एक छोरी सै, और लाग जाएंगे छोरी के ब्याह में, के फांसी आओ सै? या ही तो बात सै, रुपया ना देख के कोना बरतै, तूड़ी के ढाल उड़ाई जा सै बस। तेरी तो आदत होली बिरड़ान की। माँ, किमे ना उड़ान दे, अर घर का सुधार तो करवाना ही पड़ेगा। इसने तो छोड़, मन्ने न्यू बता, तू जा कित रही थी, हैं? बाबू, वो मन्ने थारे ते एक जरूरी बात करनी है। हाँ, तो जरूरी बोल। बात करनी के है? Our new अकड़ावै क्यां तै सै, के बात होगी? तो इब किमे बोलेगी, क्यूं गूंगी बन के खड़ी रहेगी? किमे बात कोनी बाबू इसी। माँ, आ जाइए एक बार। बात कोन है? के बात सै? उरे बता दे। समझा कर तू। भीतर के न्यारी बताओगी, जो बात सै उरे बता दे। लाग रही बकवास करने, 1 घंटा हो गया तने। ना बाबू, इसी तो किमे बात कोनी, वो मैं न्यू कहूँ थी, मैं, माँ। बोल फेर, सुणन लाग रहे हम। माँ, वो, मन्ने गलत मत समझियो, मैं किसे छोरे ने पसंद करूँ और उसे ते ब्याह करना चाहूँ हूँ। उसके घरक्यां ने कोई दिक्कत कोनी, वे भी राजी हैं। अरे ना, ये छोरी के कहण लाग रही है? किसे छोरे को पसंद करे, जी तै मार दूंगा तेरे। और तू के बीच में पड़े है? तेरे भी जरूर दो चार। स्याणा, मेरी बात तो सुन। इज्जत सै मेरी गाम में। क्यों मेरी नाक कटवा लाग रही सै? मेरी बात तो सुन लो एक बार। तो बाबू, क्या सुनूं तेरी? थारी मर्जी तै ब्याह करना चाहूँ मैं। म्हारी मर्जी से? स्याणा। वैसे थारी मर्जी। गुस्से तो आप डाल लाग रही सै। स्याणा, मैं हाथ जोड़ू हूँ, आराम तै बोल लो, पड़ोसी सुनेंगे तो क्या इज्जत रह जाएगी अपनी? इज्जत की बात करे है, या सारे बाजार अपने बाप की इज्जत उड़ान लाग रही, वा कोन दिखती तने? स्याणा, इब भी किमे ना बिगड़्या सै, जब बिना बताई या पाट आ जा तो के कर ल्यां रे? इब तो इसने सारी बात बता दी, अर घर घर या कहानी हो रही सै। स्याणा, कोई बात कोनी, इसने बताई है तो लोगां आगे अपनी भी स्यान रह जाएगी, मान जाओ। तो घर घर ये कहानी हो रही सै, न्यू साथ जो होने चीजें हो ये कहानी, ना तो बड़का की मजाल कोन्या, अक ये नून तै नूना लखा जा। पहले टेम ना रह रही भाई, जे ब्याह कर ले रे, तो पुलिस गेल ले आवे रे, फेर आपां किमे कोनी कर सकां थे। इतना मौका तो दे दिया कम से कम छोरी ने। इब तू चाहे कितनी सफाई दे जा, जो मन मेरी औलाद पर घमंड था ना, आज वो घमंड सारा तोड़ दिया इनने। आज इसी जगह खड़ा कर दिया इस औलाद ने, मैं खुद तो अपनी नजर नहीं मिला पा रहा। कैसे? के करया तने यो? कम से कम म्हारे बारे में तो सोच लेंदी तू। तेरे बाप की गाम में कितनी इज्जत सै। नाड़ ठा के चाल्या करता और औरां के बालकां ने कह्या करता, थारे बालकां ने संभाल्यो। आज खुद की ए छोरी। माँ, कोई कमी कोनी हरीश में। विदेश जावैगा वो, उनका बड़ा कारोबार है, बहुत बढ़िया परिवार है माँ। सही कह बेटी, हम के तेरे खातर घर बार बढ़िया देखां? हमने तो तेरी रांद काटणी थी, या सोच रखी है ना तन्ने? ना माँ, इसी कोई बात ना है। अर माँ, हमने सारी सोच राखी है। जो पैसा ब्याह में लागणा था ना, उस पैसे ने बचा के अर वीजा लाग जाएगा मेरा, मैं भी उसकी गेला विदेश में जाऊंगी। तेरी बेटी के सपने ने ना टूटण दे माँ, मना ले मेरे बाबू ने, हाथ जोड़ूं मैं थारे आगे। और क्यूकर मान्या करे, मना दिया तन्ने आच्छी ढाल। कर ले बेटी तन्ने जो करणा। माँ, मन्ने गलत ना समझे। तू गलत कोन्या, गलत तो हम सां। माँ, छोड़ दो बर्तन, मैं अपना ए, रुक जा, रुक जा, मेरे जूठे हाथ सैं। तो मैं कर लूंगी। आपने बतेरे दिन कर लिया, कि मैं अपना आप संभाल लूंगी। छोड़ दो, मैं अपना आप कर लूंगी, छोड़ दो, हाथ धो ले बस। ए बेटी, न्यू है, घर में रोला माचे, कह्या सुणी हो, इस तै अपना थोड़ा थोड़ा जिसा बणे ना, इसा काम कर लेणा चाहिए बूढ़ी लुगाई ने। माँ, इसी बात क्यां तै करो हो थम? रोला कौन करेगा? रोला तो कौन करै था, फिर बच के रहो ना, इतना ही बढ़िया। जब ब्याह तै पहले भी सोनू न्यू कहै था, मेरी बहू मॉडर्न है, वा काम ना करे। तो ज्यां तै कहूँ सूं, कदे मैं काम की कहूँ अर फिर तू रोला मचा ले। माँ, मॉडर्न हूँ, इसका मतलब यो कोनी मन्ने घर का काम ए ना आंदा। मैं भी परिवार के बीच में पली बड़ी हूँ, परिवार में रही होड़ी हूँ, मन्ने भी बेरा है कोड के काम करणा, सारा काम आवे है। बेटी, तू ज्यादा पढ़ी लिखी है, मैं ठहरी अनपढ़ गाम की गवार, तो काम ना भी। माँ, आज तो तुमने अपना आप ती गवार कह दी है, आज के बाद या बात ना कहियो। मैं आगी ना, मैं अपना आप संभाल लूंगी। मैं न्यू चाहूँ हूँ कि थम जिसी थारी जिंदगी जुड़ी है ना प्यार तै, प्यार तै रहो। काम तो कदे कम, कदे ज्यादा होंदा रहेगा, इसी बात ना बेटी, ये तो मैं मांज दूंगी। ना माँ, थम जाओ आराम कर लो, मैं कर ए, मैं मांज दूंगी। माँ, कर लूंगी, मैं कहण लाग रही जब, इब दुखी होण की जरूरत ना थम। मानना कोनी। के है? के है? तन्ने कोनी बेरा के है? हाँ, तो मैं कोनी बणा के रोटी राटी, कदे रोटी की बाट देख रही हूँ। तो? तो के? इब लिकड़ के जाओगे, सांझ नै आके बड़ोगे, मेरे खातर तो टाइम ए कोनी थारे धोरै। मूर्ख इंसान है, बाहर नहीं जाऊंगा, कमा के नहीं ल्याऊंगा, तो पार पड़ जाएगी? मेरे खातर ए कमांदे होगे, मन्ने इसी कमाई की कोई जरूरत कोनी जिसमें मेरे खातर ए टाइम कोनी। यार, कहण तो लाग रहा, अगले हफ्ते छुट्टी ले लूंगा। तो इतणे के करूंगी मैं? के करया करे इतणे? इतना बड़ा घर रहा, किमे कर ले। हाँ, तो उस घर में थम तो कोनी ने। तो मेरे माँ बाप तो सैं। हाँ, तो ठीक है, तो खड़े हो ल्यो, मन्ने बेरा क्यों बैठे हो, नहीं तो माँ न्यू कह देगी, छोरे ने काम पर भी ना जाण देती। इब तो मैं किते जांदा ही कोनी, इब तो मैं सारा दिन घर में बैठूंगा और तेरे कान देखूंगा। क्यां खातर करणा मन्ने काम? पैसा की तन्ने जरूरत नहीं, तन्ने मेरी जरूरत सै, मेरे तै पेटा भरेगा तेरा। जाओ, बनाऊं मैं रोटी। मैं कोना जांदा। चालो ने। ल्या दे उरे, खा के भी जाऊंगा, भूखा ए कोन जाऊं। ल्याऊं। शाम ने जल्दी आ जाओगे? आ जाऊंगा। पक्का? अरे ये भूल गई। फिर न्यू कही मेरा बीपी कोनी कंट्रोल होंदा। पानी कौन पी के गया आज? माँ, बाबू, आज मैं जिंदगी की नई शुरुआत करण जाण लाग रही हूँ। चलो ना, थम भी मेरे गेल्या। तू तेरी जिंदगी की शुरुआत कोना करती बेटा, तन्ने एक नरक का रास्ता चुन लिया यो, जिसमें हम तेरा साथ नहीं दे सकते। जाना है तो एकली जा, इसकी जवाबदार तू खुद है, तन्ने खुद चुन्या है यो रास्ता। ना तो माँ बाप औलाद खातर के नहीं करता, अर तू म्हारे सपने तोड़ के, म्हारी छाती पर पां टेक के, अर फिर जाण लाग रही। मेरे तै उम्मीद मतना रख। अक तेरा बाप तेरे साथ जागा। हाँ, खड़्या था मैं तेरे साथ, जिब तक तन्ने म्हारी मानी। हाँ, हाँ, तू और बड़ी होगी, अक तेरी जिंदगी के खुद फैसले ले सके, फिर तन्ने माँ बाप क्यां में चाहिए? मानूं बाबू, यो फैसला मैंने खुद लिया है, पर वो इंसान गलत ना है। अर थारी जरूरत तो मन्ने मरते दम तक रहेगी। थम माँ बाप हो मेरे, थमने जन्म दिया है मेरे तै। या बात तेरे इब याद आई है, जन्म दिया है? माँ, मैंने कोई गलत कदम ना ठाया है अर ना मैं ठाणा चाहती। मैंने हमेशा ही थारी मर्जी तै काम करया है माँ। तो इसमें म्हारी मर्जी कोनी, तन्ने जो अच्छा लागे ना वो कर, पर म्हारे तै कोई उम्मीद ना राख। बस क्यों रामायण बना राखी है? जो तन्ने सोच राखी है वो तो करणा ए है। जा। हाँ मंजू, कितना टाइम और लगेगा? हाँ सर, बस आते ही होंगे, कॉल कर रही हूँ मैं। कोर्ट का भी कोई टाइम होता है, और कितना वेट करेंगे? रजिस्ट्रार वगैरह फिर वहाँ से सीट से उठ लेंगे। हाँ, हाँ सर, करती हूँ अभी, 2 मिनट बस। सर, वो नहीं आए और फोन भी नहीं लग रहा उनका। कोई बात नहीं मंजू बेटा, आप आराम से बैठिए और पानी पीजिए। सर, मैं बर्बाद होगी। मेरे माँ बाप ने बहुत मना करा था। ऐसा है बेटा, आपने जो कदम उठाया है वो बहुत बड़ा गलत कदम उठाया है। आपने अपने माँ बाप से ऊपर होके जो फैसला लिया, बहुत ही गलत है। और इस तरह के 100 में से 90% मामले ऐसे ही कोर्टों में लटकते हैं। मंजू बेटा, अभी आपका कुछ नहीं बिगड़ा है, अभी पूरा जीवन बाकी है। आप अपने माँ बाप से सॉरी फील करके वापस अपने घर जाइए। कैसे जाऊं घर पे? माँ बाप के आगे हो ली थी मैं, मैंने कह दी थी मैं हरीश से ब्याह करूंगी। सब कुछ तो खत्म हो गया सर, कोई भी रास्ता नहीं बचा। ये आपका गलत जो फैसला है, हो सकता है कि ऊपर वाले को यही मंजूर था। और आप अभी, है ना, कहते हैं सुबह का जो खोया और जो अगर शाम को घर वापस आ जाता तो उसको खोया नहीं माना जाता। तो अभी आपके पास पूरा टाइम है, अपने माँ बाप से सॉरी मांगिए और अपना आगे का भविष्य तय कीजिए। के करण लाग रहे हो आप? मन्ने मर जाण दो, क्यों बचाई आपने? मन्ने मर जाण दो। देखो। छोड़ दो मन्ने। बात क्या हुई है? वो देखो, मरण की कोई जरूरत कोनी। अब बैठो आराम तै। ना, मैं किते कोनी जाऊं, किते जाऊं, कोई भी तो राह कोनी रहा, सारे रास्ते बंद कर लिए। मन्ने अपने हाथों अपने पायां पर कुल्हाड़ी मार ली। सोचा करती दुनिया में छोरे धोखेबाज हैं, पर मेरा हरीश इसा नहीं था। क्या हो गया बेटी, क्या हो गया? आ सुणो सो के? अरे कड़ै गई लाड? वो छोरा भी कोन्या भाई आड़ै। हाँ बेटी, तू ठीक सै ना? आ जा ना, कड़ै जा रही सै? या मर जाएगी जिब आओगी के? हाँ? देख, या संग कोन्या तेरी उल्टी पड़ा। डॉक्टर बुला के ल्याऊं के? रुक जा, मधु, खड़ी हो बेटी, उठ। संभाल। एक के बहू सै, या मरगी तो मुश्किल कोनी हो जाएगी। बड्डे बुड्ढे है ना, घर नै संभाल्या करै, तेरी सारा दिन चुगली कोनी खत्म होंदी। एक बार दे ही डांट लियो, मन्नै इस बहू तै पूछ लेण दोगे? बेटी, न्यू बता, किमे खाया था? क्यूकर पड़ै उल्टी? किमे ना खाया माँ, बस जी में चढ़ावा, चक्कर आवैं हैं। बहू कै घणी दिक्कत है, घणी वेदना अपणै, डॉक्टर कै ली चाल इसनै, बढ़िया रहेगी, मर लिया कन। आड़ै खड़्या खड़्या झूलण लाग रह्या, किमे मीठा सीठा, किमे बांडण नै बधाई लिया नै। बहू कै दिक्कत सै, दादा बणण आळा तै खुशी आ रही है घर में। अरे दादा। ए भगवान, इस आदमी नै कुकर समझावै भाई। परमात्मा, जय हो तेरी। और टाड ले, और टाड ले। तो स्याणी, मन्नै तो बेरा कोन्या था। अच्छा। ले भी ल्याऊंगा मिठाई का डिब्बा, शायद खाइयो मिठाई। अगर लिया गोजी में तो रुपये देऊंगे काढ के। तो सै मेरे पै, बहू का ध्यान रखणा है। हाँ बेटी, तू के खाओगी ये? के ल्याऊं तेरे खातर? बता ए। किमे ना खाऊं बाबू। कोई खाटी चीज ल्या दिए इस खातर, इसका जी सोरा हो जाएगा। अर तावळा से ल्या जा। चल बेटी, बोझ बाहर किम्मे काम ना करिए, माफ कर ल्यूंगी। मसां ए दिन दिया है मेरे सोनू पाछै, इब खुशी आओगी घर। मैं दुकान पर जाऊँ मैं भी। हाँ भाई, कौण सै यार? सोनू, कौण है रे यार? म्हारे पायां कानी क्यूकर चालै है यार? मन्नै ब्याह कर लिया बाबू। हाँ? के कह सै तू? ब्याह कर लिया? अरे यो क्या करया था? इसनै भजा के ल्याया था के? या बहू कोनी के? इसमें के कमी सै? अरे बेशरम है, ओ गंदी नाली का कीड़ा, मन्नै तो बेटा कहने में शर्म आवै सै। सा की सा खून बेरा कोनी, सुण ले तेरा औलाद की बात है। के कर रही हो? तेरा जामोड़ा सै यो, तन्नै नाश करया सै। मैं दहेज में ल्याई सूं इसनै। हाँ? अरे बेशरम, ए सत्यानाशी, अरे क्यों मेरा दूध लजा दिया तन्नै? ए बेहूदे, ब्याह होंदे सुहांदे तू दूसरी बन्नो ले आया घर में, लोग के थूकेंगे? अरे हमनै बाहर निकलण जोगा छोड़ेगा कोनी तू। घणा बड़ा चौधरी हो रह्या सै के? अर तन्नै शर्म ना आई के? अबे था के लाई तू लंगवाड़ी? पढ़ी लिखी सै तू, अनपढ़ तो कोनी। किसे घरे प्रथा करे, जिसका घर में न्यू तो पूछे तेरे बाप, भाई, माँ, बाण, बहू किमे सै के नहीं। ठाया ओढ़ना और डर चल दी गेले। हैं, ये काम करने से भेजे के तेरे माँ बाप तमने कॉलेज में पढ़ण ने? माँ, इस तै किमे ना कहवै। इस तै किमे ना कहूँ? देई कहाँ सै या? इस तै किमे ना कहूँ? अरे मेरी मोर बरगी बहू, अरे इन्नै बस्या बसाया घर उजाड़ दिया, और इस तै किमे ना कहूँ? हैं? किमे ना कहूँ इसनै? तो या भी बहू है तेरे घर की। मेरी लागै तलाकण या, मेरी तो या बहू सै, इसनै ब्याह के ल्याई थी और तू भी पसंद करके ल्याया था। मन्नै न्यू ना बेरा के तेरी 20 लुगाई पसंद सै तेरै। या भी मेरी ए बहू है। इन्नै बाहर काढ दे रांड, लिकड़ जा तै। ए बेटी, रो ना तू। चिंता ना कर बेटी, इसनै मैं घरां नहीं रहण दूं। कौन है या, होणी है, कित की है या? कोई बात कोनी, तेरे मैं सूं नै, एक मासा भी दुख ना होण दूं मेरी बेटी नै। तेरा घर उजड़ गया ना, तो न्यू सोच ले, मेरी जान गई। स्याणी, इन्नै भीतर ले जा। इसके पेट में बालक सै, बेरा क्या कद किमे हो जा किमे। चल बेटी, इबे तेरी माँ जीवै, इसनै घर तै काढ के फेर दम ल्यूंगी मैं। चल, हिम्मत ना हारै। के करण आए हो आड़ै? देख। के देखूं? जो कुछ होया ना। मेरे तै सफाई देने की कोई जरूरत ना है, देख लिया मैंने सब कुछ। सब कुछ झूठ था इसका मतलब तो। अर जो उससे तो ब्याह करना था, तो फिर मेरे गैल प्यार का नाटक क्यों करया? के गलती थी मेरी? मेरे तै इतनी बड़ी सजा क्यों मिली? मैं समझूं सारी बात, धीरे धीरे तेरा सब कुछ समझ में आ जाएगा। वा भी बहुत बड़ी समस्या में तै निकल के आई है। के कहो, सब कुछ सही हो जाएगा? इसका मतलब तो थम न्यू चाहो हो, उसने मैं अपनी सौतन मान लूं, है ना? चले जाओ आड़े तै, मन्ने कोई बात ना करनी आप तै। जाओ, तुमने जो करना था वो कर दिया। इब इन सब बातां की कोई सफाई ना है। जा मैं। बहू ने किमे खाया सै, पिया सै, कोन्या? किमे कोनी खाया पिया, 2 दिन हो गया, रासन बाटी लिए पड़ी है। Our new कह सै, मन्ने गोली ल्या दे सल्फास की माँ। ओहो। ये करूँ। करड़े काम हो गया। माँ, बाबू, लो, नींबू पाणी बनाया था, गर्मी घणी हो रही है ना। ना शर्म तो कोनी आंदी होगी, बेशरम। आए गए घरां की। तेरा जी भी करे नींबू पाणी प्याण ने म्हारे ताईं? पाणी तो प्या ना दिया। एक न्यू कर, इनमें एक एक सल्फास की गोली घोल ल्या, हमें मर जावां, तने कहणिया भी कोनी कोई। फेर रह ली इस घर में। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? अरे बोलण ते भी गया मैं, म्हारे घर का नाश कर दिया। हाथ बंध रहे हैं, नाम के के कर द्यां। अरे टिंगर लिया तने। तो इसमें किसे की कोई गलती कोन्या, जो परमात्मा ने मंजूर हो हमेशा वो ही तो होंदा आया है। और रहण दे विधि का विधान मंत्री, तन्ने बेरा सै अक परमात्मा जो करे वा सारा उरे करे है। अरे ब्याहे थे लोग के आगी तू, तन्ने शर्म ना आई, हैं? न्यू तो देख्या हुंदा है कि पहले ब्याह रख्या सै, किसे का बिगानी जामेड़ी का कालजा मोस्या तन्ने, सुख तै तो सांस ना लेवे तू। इतनी सोचर ना, या आवर कोन्या, सौ जानकारी ढूंढर है, किसका गेली जाणा सा, मुंह उठा के आगी आड़े। चली जा के देखा सा। इसे गेला जाणा था, म्हारा छोरा का घर उजाड़ना था। कोन चाहिए तेरे दर्शन, किमी ना ले अगर म्हारे खातर है। तेरी हमने जरूरत है कोनी किसी सामान की। डग ले बे, आऊनी। म्हारे बारह बाट करवाने थे, करवा दिए। एक बहू का श्राप से दगत ने। मंजू, क्या बात होगी? कुछ नहीं। देख, टाइम तो लगेगा, लेकिन सब कुछ ठीक हो जाएगा। बुरा टाइम है, थोड़े दिन में टल जाएगा यो भी। कितने दिन और? के मेरे ते भी माड़ी किस्मत होगी किसे की? सब कुछ तो खो दिया। देख, जो हो गया वो तो बदल्या कोन जा। आदमी अपना आगे का देख्या करै, बीती बातां नै भूल जाया करै। के कहे? बीती बातां नै भूल जा? किस किस का भूल गेरेगा बीती बातां की? सब खातर हो या बात है। हर इंसान की जिंदगी में एक बुरा टाइम आया करै। बुरा टाइम तो मेरा चाल रहा है, थारा तो बढ़िया टाइम है। थमने क्यां की दिक्कत सै? जिंदगी बर्बाद करनी थी मेरी, वा कर दी। अर तू किसने टेसवे बहा के दिखावे है? रंग बदलू तू। बेबे, जो तू सोचे हो, वो गलत मेरे तै बेबे ना कह। मेरे तै रिश्ता जोड़न की कोई जरूरत ना है। अर रिश्ता तो इसने जोड़ दिया मेरी गैल। बिठा दिया मेरी सौतन ल्या के। शर्म कोनी आंदी तने? डूब के मर जा किते, चुल्लू भर पानी दिखदा हो तो। दोनों के दोनों जने बेशरम हो रे। इतना बड़ा कांड करके भी मेरे आंख्यां आगे खड़े हैं। अर मन्ने तो ये भी इसा लागण लाग गया, म्हारे बीच में तू कोनी आई, थारे बीच में मैं आगी। अरे क्यों फरेबी, झूठी बातां का पिटारा ले रहे हो। अरे इस पर भरोसा ना करे, जिस तरह मेरा होंदे स्वांदी तन्ने लिया है ना, नू तेरा होंदे स्वांदी दो की लाइन और लग रही होगी। उसकी बात का बुरा ना मानिए। बुरा तो के मानना है, बस सुननी पड़ेगी। सुनने खातर बना दी मैं राम ना, पर मन्ने लागे मेरी वजह तै यो घर जरूर उजड़ जाएगा। कुछ ना होवे, जो होना था वो हो लिया। मेरी वजह तै आप भी परेशान हो रहे हो, घर क्यां के मन में भी के बेरा के के ख्याल आवे हैं। कोई बात कोनी, जा, तू आराम कर ले। छोरी की थोड़ी बहुत खोज खबर ले ल्यो, सै तो आखिर ना अपनी औलाद ए। किसकी खैर खबर ले लूं? मन्ने सारी जिंदगी उसकी खैर खबर ली थी। जो उसने म्हारी परवाह कोनी, तो मेरी के लागे? इसी बात करो, न्यू रिश्ते ना टूट्या करें। जन्म दे राख्या आपां ने उस ताईं। ये सब कहण की बात सै। वो कहा करे ना, कर तै गल्या करिए, पुन पाप तै के डरिए। जिसा उसने म्हारे गल्या करया है, मेरे खातर वो मर ली। न्यू क्यों बोलण लाग रही हो? वो कहा करे, बेटा बेटी कुपात्र हो जाया करे, माँ बाप पे कोनी होया जाया करे, अर जाया पाछे नू भी ना बेरा, वा खुश सै अक दुखी सै। मेरे कोई फर्क कोना पड़ता, चाहे वा खुशी रहो और चाहे दुखी रहो, भूल जा उसने। अरे जी, उसने म्हारी ए परवाह कोन थी, तो हम क्यों करां? और आज तो तने इस चीज का घर में जिक्रा कर दिया है, आज के बाद में जिक्रा मत करिए। करे सो, ये भेष दिखाओ उसका। तो आत्मा तो जला ही है। यो रास्ता उसने खुद चुन्या था, मन्ने कोन चुना। अर एक बात बता, जो उसने माँ बाप की नहीं पड़ी, तो हमने के पड़ी है उसकी? उसने जाया पाछे कोई करया फोन फान? अक तेरी राजी खुशी पूछी है कि मेरी पूछी है? फिर तू क्यां की चिंता कर री? वा चाहे ना पूछो, मन्ने तो सोच सै, माँ की ममता इसी हो सै, बेटी चाहे कितनी निरभाग हो, पर जी तो जले है ना। इस तेरी माँ की ममता ने उरे मार दे, और जै तने फैसला ए करना है तो बेटी में तै अर बाप में तै एक ने चुन ले। और दोबारा इस घर में कदे जिक्रा करे तो मेरा मरया मुंह देखेगी। उतार दिया अपना ये सिंगार तेरा। मधु, बेटी, मेरे ते तो बात कर ले, मेरा के कसूर है? हिम्मत राख ना थोड़ी सी, मैं भी तो तेरे गेल जलन लाग रही हूँ। ना माँ। बैठी हो। गलत कहवै तू। मैं सही कहूँ बेटी। तू जलदी कोनी, तू तो खुशी मना रही है। बेटी, मैं क्यां की खुशी मनाऊं? बराबर मा हक दे दिया उसती तने, अपना ली तन तो वा। ये बात तेरे जचे है? मेरी खातर तो तू ए है, चाहे अच्छी हो चाहे बुरी हो। और मैं खुशी भी इसे बालक की मनाऊंगी जो तेरी कोख तै पैदा होगा। उसकी कोख तै किम्मे हो जाए, मन्ने कोई मतलब कोनी बेटी। तू एक माँ का दर्द तो समझ, मैं क्यूकर पिसूं दो पाटां के बीच में। अच्छा, तो धर मेरे सर पै हाथ, अक उसका जो भी बालक होगा, होण दे उसने घर तै बाहर बगा देगी। के हो गया माँ? क्यां तै हाथ पीछे खींच लिया? बेटी, मैं भी एक माँ हूँ, अर एक माँ दूसरी माँ ने बिना औलादी नहीं कर सकती कदे भी। वा किसी भी हो, चाहे अच्छी हो, न्याऊ हो, धक्के तै बड़ी हो, फिर है तो वा भी पेट तै ना। और या बात तू भी जाने है कि वो बालक किसका है। तो मैं यो इतना बड़ा जुल्म, इतना बड़ा पाप क्यूकर कर सकूं? ठीक सै माँ, तेरे पे पाप कोनी होना है, तो मैं करूंगी, उसने इस घर तै काढूंगी, क्योंकि मेरे एक मिनट भी बर्दाश्त ना हो रही। उसने सब किमे अपने कब्जे में कर लिया, पहला मेरा पति, फिर यो घर, अरे तू भी। ना बेटी, इसे बोल ना बोले। बीच में ना आ जाइए, बस बता दी तेरे तै। ना, मैं मेरी औलाद ने इस घर में नहीं आण दूंगी जब तक वा इस घर में रहेगी। हट तू। बेटी, उसको तो मैं बताऊंगी। मधु। पाणी तो घणी आण को आ रहा था, ना भरी रहगी बित्ती। तू लिकड़ इस घर तै। ए मधु, के? मैं तने जी तै मार दूंगी, नहीं, चाल आड़े। बात क्या हो रही है? तू लिकड़ जा, तने जिंदगी बर्बाद कर दी मेरी, चाल। बेबे, इतनी छो में क्यां तै हो रही है? छो में क्यां तै आ रही है? एक बार खुद ने मेरी जगह रख के देख, तू ओट लेगी के सौतन ने? अरे मेरी गलती या रहगी, मन्ने तू इस घर में आण दी। बेबे, मैं न्यू टाइम पास कर लूंगी अपना, मैं तन्ने कोना सेधूं किते भी। तो मन्ने घर तै मत काढ। हाँ बेबे, इस हालत में मैं कित जाऊंगी? ना बेबे, इसा जुल्म मत कर। तू चल। ना। अरे ये झूठे टेसवे ना पावे। मैं ना जाऊंगी। चल, जी तै मार दूंगी। हरीश, कित चला गया था मन्ने छोड़ के? ना मंजू, जे छोड़ के जांदा ना, तो इब तेरे धोरै दोबारा ना आऊं ही। हालात ऐसे हो गए थे कि मैं तेरे धोरै कोर्ट में ना आण पाया। इसे के हालात हो गए थे जो अपने ब्याह तै भी जरूरी हो गए तन्ने? मेरे बारे में सोची एक बार, मेरे पेट में पलण आला तेरा बालक, इसने लेके मैं कित जाऊंगी? समाज में क्यूकर मुंह दिखाऊंगी? मंजू, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, गुनहगार हूँ तेरा, बहुत बड़ी गलती होगी मेरे तै। पर ये बहुत वार होगी। इसा मोड़ आ गया था जीवन में, भाई धोरै नै जांदा तो भाई मर जांदा। तो भाई का एक्सीडेंट हो गया था शेरा का, और उसके छोटे छोटे बालक उड़ै क्यां के सहारे लागते। शुक्र हो तो मन्नै टेम पर संभाल लिया और मैं पहुंच गया। लास्ट फ्लाइट थी उस दिन, अगर जब लिकड़ जांदी ना तो आज मेरा भाई जिंदा ना होंदा। और उड़ै जाए पाछै मन्नै तेरे धोरै फोन भी मिलाए, तेरा फोन बंद था। मेरी के गलती है मंजू, तू बता। तो फोन तो मन्ने भी करे थे ना, फोन तेरा बंद आया। कितनी कोशिश करी मन्ने, क्यूकरे बात हो जावे एक बार, बता देवे मेरी के गलती हुई है इसी जो इस मोड़ पे छोड़न लाग रहा है मन्ने। मंजू, मजबूरी थी वा, अर मन्नै छोड़ी कोनी तू, अर ना मैं तन्नै छोड़ सकता। तू मेरी थी अर मेरी ए रहेगी। हाँ, खड़ी हो ले बेटी, किमे तो हिम्मत राख। मेरे कानी के देखे है, अपने हाथ तै अपने पायां पे कुहाड़ी मार ली। हाँ तो, या तो बढ़िया बात होगी माँ, हैं? बढ़िया के होगी? इब तो खुले हाथ होगे थारे, क्याएं काम की ना रही मैं। हाँ तो तेरे करोड़े आगे आगे ने, इब के करूं तेरा? तू तो इसा गोबर हो गया ना लीपण का ना पोतण का, किमे काम की कोनी रही। तो आड़ै तै चली जागी, आड़ै के देह-धरती सै, जिस रूख कै फल नहीं लागे, वो काट देणा चाहिए, के काम आओगी या? न्यू के देखे मेरे कानी मटर मटर है, सब क्यां का मलियामेट कर दिया तने, मैं सब क्यां में आगे रखा करदी तने। ब्याही वा भी आ री है मेरे बेटे के, बालक उसके भी पेट में सै, पर मन्ने तू आगे राखी। तेरी कोख में था वो मेरा पोता पोती था, तन्ने तो बस आए मेरा धणी, आए मेरा घर, आग लगा दी सब क्यां के। मेरी ओड़ का तू कबाड़ हो गया, जो बाहर ती बाहर किम्मे काम नहीं आवे। ढूंढ की सफाई करे, न्यून तै ठा के न्यून गेर दे, न्यून तै ठा के न्यून गेर दे, किम्मे काम की ना रही। अरे या तो टेक रहेगी, उससे किमे हो जा ना, कड़ै बड़ा रहे, अभी तक जगह है ना थी, हैं? लक्ष्मी तो घर की वा सै। रोए जा इब करमां ने पड़ी, अपना आदर अपने हाथे खोया सै। इब काम कर टूक खा, और मेरे तै किमे ना भाळिए। के करण लाग रही है माँ? सही कहूँ सूं, के करूँ इसका, बळद का? क्यां तै बळद है? और? मेरी बहू है या। अच्छा। अरे फिर लीपण की न पोतण की, बालक तो होए कोनी, क्यां की बहू सै? रहण दो आप, मन्ने बेरा लाग लिया इस घर में मेरी के अहमियत है। अगर बहू का बालक हो जा तो ठीक, नहीं वा किसे काम की कोन्या। अर आज वा औकात दीखगी मन्ने मेरी। इब इस घर में मैं 1 मिनट भी कोनी रहूं। हाँ तो जा फेर। के रज, के गाड़ी का जाण दे ना। ना मधु। बावळा हो रे सके। छोड़ दे, सारी तेरी ना चल, जाण दे। माँ, थम पागल हो रहे हो। बहू एक और सै ना घर में। वा मेरी बहू कोनी, मेरी बहू या ए है। अरे सुणे। छोरा। मधु, कित जाण लाग रही है? जाऊं। सोनू। मधु। मधु। मेरी बात तो सुन। जो तू सोचे ना, इसा कुछ ना है। हाँ मधु, सामाजिक तौर पे म्हारा ब्याह जरूर होया था, पर ना कदे मन्ने ये अपने पति माने, ना कदे इनने मैं अपनी पत्नी मानी। और बेबे, मैं तो इस तै ब्याह करना चाहूँ थी, और उस दिन बेटा, तन्ने के कहूँ मैं, तू तो इतना बड़ा हो गया ना कि औरां का घर बसाण के चक्कर में तन्ने अपना घर उजाड़ लिया। तन्ने तो म्हारी वंशबेल भी खत्म करवा दी। इब मेरे आंगण में तो कदे किलकारी ना गूंजे ना। क्यों, या जिंदगी भर कदे माँ नहीं बन सकदी, किसी और की जान बचाण के चक्कर में। सोनू भाई, तेरा एहसान मैं जिंदगी भर कोनी तार सकता। तन्ने जो करया है ना म्हारी खातर, इस बालक खातर, बहुत बड़ी बात आज का टाइम पे है। और आंटी, इस घर में जरूर किलकारी गूंजेंगी। यो बालक इस घर का साया में बच्या है, इस घर ने आगे यो बालक ए चलावैगा। इसके ऊपर सोनू का हक है। अर मधु, एहसान तो मैं तार ना सकती। इस घर ने बहुत कुछ करया मेरे खातर। जे तू इस बालक ने अपना बालक समझ के पाल ले तो। तो मेरे मन का बोझ हल्का हो जाएगा।